प्राम भोजपुरी जहाँ आप देख रहल बनी एंटरटेनमेंट और न्यूज से भरल आपन भाषा वाला चैनल भोजपुरी फैंस क्लब। सब्सक्राइब कर ली लाल बटन देख रहल बा दबाई और जुड़ जाई हर वीडियो हर अपडेट बिना सर्च के पाई। थैंक यू। पूरी भाषा पे खतरा मंडरा रहल बा। जी भैया, बात बहुत साँच बा। भोजपुरी भाषा के पसंद करे वाला सुने वाला की संख्या दिन प दिन लगातार कमी होकर जा रहा बा और उ खुद भोजपुरी भाषा के सुने वाला जाने वाला उनकर मातृभाषा जे बा उहे भाषा से अपन मुंह मोड़ रहल बा। एकर एक ही कारण बन रहल बा अश्लीलता नामक दाग जन भोजपुरी पे लागल बा और दिन प दिन ओकरा में वृद्धि हो रहल बा। इससे हैरान खुद भोजपुरी भाषी लोग भी भोजपुरी के ना पसंद कर रहल बा, ना एकरा पर खातिर कुछ कही जाता, ना केहू एकरा पर आवाज उठा रहल बा। एकरा के खुद भोजपुरिया दर्शक ही कुछ लोग बढ़ावा दे रहल बा और वैसन गाना गावे वाला वैसन गाना लिखे वालन के तालियां बजा के स्वागत कइल जाता, बढ़िया से ओकरा के ताली बजा के प्रशंसा कइल जाता। जी हाँ भैया, आज भोजपुरी भाषा एक तरफ तो उठान पे बा लेकिन दूसरे तरफ एक गंदगी के सागर नामक बड़ा समुद्र बनल जा रहा बा। जी हाँ, गंदगी नामक एक बड़ा सागर बनल जा रहा बा जेकरा के लोग सिर्फ एक ही बात कर रहा बा, ये अश्लीलता से और गंदगी से भरल भाषा है, छोट लोगन के भाषा है, गंदे लोगन के भाषा है। जी हाँ, ऐसा नहीं कुछ भोजपुरी भाषी लोगन के शब्द सुने के पड़ता दूसरा भाषा दूसरा राज्य से दूसरा लोगन से, काहे कि करे कई कारण बा भोजपुरी भाषा में अश्लीलता के बहुत ज़्यादा बढ़ावा दिहल जा रहा बा। एकरा के रोके खातिर केहू आवाज़ ना उठा पावता, नहीं कोई कुछ कर पावता। यहाँ तक कि संविधान के 8वीं अनुसूची में भी बात हो रहा बा, वहाँ पे भी यही बात आके आड़िग आ जाता। कुछ लोग एक सवाल उठा देता कि अपन भाषा के भी अश्लीलता के थोड़ा कम करी सभे, तो वो पर भी हमनी के नेता लोग विवश बा लोग। आखिर एक कई आदमी सुधार कर सकता, उस सब आप कर सकता नहीं। तो आप लोग प्लीज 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 अपन भाषा के बचावे की कोशिश करी, क्योंकि भाषा खतरा में पड़ चुकल बा। थैंक यू। हेलो भोजपुरी फैंस क्लब द्वारा एगो नया शुरुआत कल गेल बा, जौना में आपके भोजपुरी और भोजपुरी हीरो हीरोइन से रिलेटेड हर खबर दिया जाए। यदि कोनो जानकारी जानल चाहतनी इन सबसे रिलेटेड तो आप कमेंट बॉक्स में वो जानकारी के लिखी और आप सब खातिर वीडियो बनाओ जी। और जानकारी के रिप्लाई के माध्यम से भी दिया जाए, वीडियो बना के माध्यम से भी दिया जाए। थैंक यू, बाय बाय। हमारे चैनल सब्सक्राइब करें, वीडियो को लाइक करें, कमेंट करें, शेयर करें। मिलते हैं अगला वीडियो में, तब तक के लिए जय भोज।